इस ओवर में अभी तीन गेंद बाकी हैं। इस बीच इरफान पठान पैवेलियन छोर से, और ये आउट! बहुत ही बेहतरीन गेंद इरफान पठान की, यॉर्कर हवा को चीरती हुई सीधे। अबे त वर्ल्ड कप रात कन देखबे, हमर गांव में टूर्नामेंट होथे, पहला मैच अपने हे, चल ओती। जो इस वक्त अलग-अलग दिशाओं में गतिशील हो रही है। चल, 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 चल। मानों विचारों का अमृत मंथन। आज हमर गांव म मैच के आरंभ होवत हे, जेखर शुभारंभ माननीय सरपंच जी द्वारा फीता काट के किए जाए। ताली। माननीय सरपंच जी से आग्रह हे कि दो गेंद खेल के मैच के शुभारंभ करें। अरे का लइका वाला गेंद फेंकत हच? हाथ घुमा के जोर से मेल, महू पुराना खिलाड़ी हूँ। ए का, सरपंच पुराना खिलाड़ी हूँ बोलत हे, अउ बॉलर भी अपन तूफानी अंदाज म दिखत हे। ओहो, सरपंची तो चल दिए, अब कौन उठाएगा गांव की जिम्मेदारी?